कड़े गई है मंजू? ना दिखा उसने। के बात है, क्यां तै बड़बड़ करे है? बादल हो रहे हैं, अर ये लाकड़ी तोड़ के ना अर भीतर ना धर ले, रोटी क्या बनावेगी फिर, भीजगी तो। अच्छा, तू कर ले, तेरा के हाड़ पाट रहा है या डॉक्टर ने ऑपरेशन बता रखा है तेरा? किसी बात करा है? आए, करम तो मेरे फूट गए ना, जो मेरा इलाज ना होई, और मैं लिया इतना छोटी बाण करके ना, जो और किसे ने लिया और ना, तो दुर्गति ना होए मेरी। या तो मेरे हाथा गलती हो रही है, इतनी खराब माटी ना होए मेरी। तो फिर किसने कही थी कि मन्ने लेके आ? मैंने तेरा आगा हाथ ना जोड़े थे, समझ गई? औलाद ना होई जब तो लेके आई है। किसने? हाँ। ये तो तेरे एक हाथ की जीभ लाग रही है, और उस टाइम तो न्यू कहा थी, मन्ने बाबू आगे जिकरा करया, मका बाबू, मेरा औलाद ना होई, यो धन केरा कौन लुटेगी? ए, बस। अरे मंजू बस। ना। ना बस, खा खा के भैंस जिसी पड़ी पड़ी है, के खराब माटी हो रही है, हैं? पहले कौन सी कमजोर थी बेबे, मन्ने तो पहले भी सुख मिल रहा था, मन्ने तो सिर्फ एक औलाद की खातर लेके आई थी, माँ बाबू आगे हाथ जोड़े थे, फिर मन्ने ना जाण थी, ये तू इसनी जान लकड़ेगी। औलाद होगी ना, अर ब्याह भी गए बालक, बहू भी आ रही है, इब के रह गया, इब क्यां तै काटण लाग रही है? अच्छा। हाँ। तेरा के ख्याल है, अगर तै काट दूं, कोनी लकड़ूं, खसम तो मेरा ऐसा ही है। हाँ, तो फिर रह ले फिर, क्यां तै रोवे है, कर ले अपना काम। देखे, मुंह संभाल के ना बोलिए, फालतू मत ना बोलिए। अच्छा, इब मैं तने इतनी भूंडी लागू हूँ, जब तो इतनी बड़ी जीभ काढ रही थी तू, आ जा मेरे घर ने, हैं? मेरे बालक कोनी होते बेबे। फिर के कमी छोड़ दी? के कमी छोड़ दी? बोलण लाग रही थोड़ा सा यो। के ना मिलता तने? के ना मिलता? के बात है, क्यों कलह मचा रखी है? क्यों कलह मचा रखी है? इन तै पूछ लो। हाँ। न्यू कह सै, तेरा तो बाहर सै और मेरा भीतर सै। अच्छा। मन्ने तो बाहर काढना चाहवे है। बड़े बूढ़े ने सही कही थी, अरे दो ब्याह ना करा, वो एक के सही। तो कौन सी गलती कर दी थी मन्ने? थोड़ी बार ताश तूश खेलने चला जा हूँ, थम ना आंदी और कलह मचांदे पाओ हो। ना, कौन मचावा है कलह? थम दोनों मचाण लाग रहे थे। या मचावा है। अच्छा। डट जा। के बात हुई माँ? काम को ऊपर बोलने लाग रही है बेटा, बता। दो बात सुन ले तो क्यों घूम रहे हो? तो बड्डी है। अच्छा, मैं सुन लूँ, काम भी करूँ और मैं सुनूँ। तो राड़ तो खत्म करनी पड़ेगी, नहीं तो बुड़कम बुड़का हो जाओ फिर आपस में। कटा रहने दे। तो ये चुप ना हो सके? मैं वाह कहूँ, माँ बड्डी इधर तै, बड्डी बाहण सै की। हाँ, ठीक सै बेटा। माँ सै अभी। हाँ, मेरी ये गलती सै। तो बालक ना होते बीच के तलोगे। तो यहाँ तलेगी के? ठीक सै। सब किमे मन्ने कर दिया, इसने के करया है? लो, लो दोनों ले, लो, बराबर एक दूसरी कड़ में। रहन दे, मन्ने दिमाग खराब कोनी करना, पहले इसने कर रखा मेरा। आज मेरे औलाद होती ना, तो आज मन्ने इतनी नहीं सुननी पड़े। किसी बात करे माँ, हम को पराए सां के? हम भी तेरे सां, तो के फर्क सै म्हारा में? अक फर्क समझे किमे? बेटा कुलदीप, बीरबानी की खराब माटी एक औलाद के बिना हुआ है। तो क्यां तै हुआ जब हम रहे तेरे काम नाटां कदे? मन्ने कौन सी भूंडी कह दी थी, उस तै न्यू कही थी कि लाकड़ी तोड़ के भीतर धर दे। रामायण ने छोड़ दे माँ, न्यू बता मन्ने तेरे काम ने नाटां के, कदे नाट्या मैं तेरे काम ने? तम तो ना नाटते बेटा। फिर के औलाद, हम औलाद कोनी? समझेगी तो सही। चोले मारी रहा है तक। तो जा पहले मेरी माँ के टक्कर मार ले, जो मैं कहूँ को सुन दी। माँ का पाछे पड़ रही है ना, भूल जा उसने। यो तेरा बाबू भी ना सुनता मेरी। बाबू किसकी सुना है? तेरी सुना तो मर गया, उसकी सुना माँ की तो मर गया, दोनों ही सुना तो तने बेरा है, या दिमाग पाट जा कुआ। बेटा, थोड़ी बहुत तो सुननी चाहिए इसने, यो कतिए नहीं एक बात मानता। ओए, तेरी का दोनों तम सुनो हो, बाबू की सुनो कोई सी? बाबू का कमर ले है, चुप हो जा, चुप हो जा, ना वा सुना माँ ना तू सुना। तो तम सुन लो तो भी किमे शांति पड़ जा, बाबू का कोई सी ना सुन दी, और तम चाहता है दोनों ही बाबू सुन ले। एक का दिमाग सै कि सारे बाल उड़ा दी टेंशन ना। घर की भी एक इज्जत सै, मैं अपनी सागी बाहण ने ल्या रही हूँ। तेरा भी वाही बीमारी, माँ आली भी, दोनों बाहण ना सो, मानना पड़ेगी। किसकी सुनूं, किसकी नहीं, मेरा मर पर न वह चरचर राड़न, तू चरचर ठा रखे सबकी। के करूँ तो नू बताओ, आज थमने इस बात का तोड़ करे दो घर में। आज सारे तोड़ करवाओगे मेरे पे। तो मन्ने एक बात बताओ, बडली माँ नू कह है, पहले सारी रसोई का काम कर। ठीक है। और छोटनी माँ नू कह है, झाड़ू पोछे करे बिना रसोई में नहीं बड़ेगी। तो कौन सा काम करूँ पहले? तू एक काम करना, तू लुक के न सो जा, पहले दोनों टोहेंगी तने। शाबाश। जो पहले टोह ले उसे काम कर दे, अले नची दे। बहुत बढ़िया तोड़ बताया। तो? मैं सच कह रही हूँ, मेरे जी निरासे हो रहे हैं रोज रोज। तो मेरे उसकी मानू तो वह मुंह सुजा ले और उसकी मानू तो वह मुंह सुजा ले, और मेरे खातर दोनों बराबर। तेरे जी निरासे हो रहे ना, तो मेरे जी ने क्यों करा है? तो और किस तै कहूँ जाके? पड़ोसियां तै कहूँ, वे समाधान करेंगे घर का? के जरूरत है? कर ले, थोड़ा बखत तो उठ ले, पहले उसका सुलटा दे, फिर उसका सुलटा दे। 6 बजे उठण लाग री, सोण की टाल कर दूं? 6 बजे तो डांगर भी उठते हैं, मुर्गे की ढाल 4 बजे उठना पड़ा, बहू से, सासू बन तू। अच्छा, तो इब 4 बजे उठूं, हाँ? तो? एक काम करया करो, शाम के टिक्कड़ 6 बजे पाथ के धर दिया करूंगी, 7-8 बजे तक सो जाया करो और फिर सवेरे उठ जाएंगे 4 बजे, मेरा क्यों जोर पड़ेगा? कितनी बड़ी रात हो, नू बेरा है, सो जाएंगी 7 बजे। बोलण का सोचा और किमे बोल है। एक काम करो, हाँ। जाके माँ और तन्नू कह दो, अक थम उठ जाया करो 4 बजे। अर या बहू उठे ना, उससे पहला झाड़ू, पोछा, रसोई का काम करे पाया करो, लड़ाई ए ना होगी घर में। फिर तू वहाँ के करेगा, हवन करेगी तू? तो मैं किसकी सुनूं, नू बता दो, कौन सा काम पहले करूं? ये भी इस बात का तो मुद्दा बना दे और कोर्ट में चलना, जज करा फैसला इस बात का भी। मैं किमे मुद्दा ना बना रही। तो बनाने लग रही, किसका करा, कोई सा कर दे, बता के बिजली पड़ रही है। और फिर वे मुंह सुजा ले हैं जद, उनका के करूं? के, कौन सी सुजाऊं? कोई सी घाट कोनी, रहण दो थम। तू घाट से। मन्ने भला के कर दिया? हाँ, तो कहण लाग रही, कोई सी, वो भी कहे हैं। बताऊं? या वो उसकी मानना है, ये ब्याह तो करवाए दो दो बाबू ने, और रासे हो रहे हमारी जान ने। वो तो मेरे समझ में आओ, मैं एक एक करा रहा हूँ, उसे में मेरे समझ में आ रही है। क्यों? मन्ने के कह दिया थारे ते? अरे इतना 75 डायलॉग दे दिए। फिर ये जाके बाहर किसे ते सुनाऊं के? थारे ते कहूंगी। तो बताया करें, भजन ना करे यार, रामायण ना बना, खींच के इतनी लंबी कर दे ना, सिर में दर्द हो जा। मन्ने तो आखिरी में हार के बताई है थारे ते, ना इतने दिन तो सुनने ना लाग रही थी। 10 मिनट पहले तो काम की गई, हार भी गई 10 मिनट में, रहने दे, क्यों रोज की रामायण है या? जद कह रही हूँ आज थारे तक, आज तोड़ कर दो इस बात का। बताऊँ तो ना कि है काम करते हैं, तेरा लगे जी दुकान, तने नु आधे घंटा माथा मार के टाइम पास हो जाएगा। सुनो, तो कोई सी बुढ़ली कर लेगी इतना काम। थारे पे समाधान कोनी इस बात का, समाधान मैं करूंगी। मैं अपने गांव चली जाऊं 2-4 महीने खातर, और फिर देखूंगी कौन सा काम पहले हो इस घर में। मेरा तो मैं समाधान का, यो भी बल्कि ज्यादा लंबा बता दिया, ये तेरी माँ तो फोन मिलाई बैठ जाएगी। माँ, ये दोनों बूढ़ी मेरी छाती पर हैं। तो और जब तेरी माँ तो कहूंगी। हाँ, तो बताना ला रहा बस। क्यों, थारे पे तो बोल्या ना जा, और फिर मेरी माँ ही फोन करके कहेगी। तेरी माँ फैसला करेगी फिर, बता। मेरी माँ किमे फैसला ना करे, पर मन्ने अपना गाम छोड़ आओ। फिर घर में या भी देखियो कि कौन सा काम पहले हो। छोड़ आ, मन्ने टेम्पू ला रखा है के? अब बिठाऊंगा, छोड़ आऊंगा तन्ने। ठाबे अगर खेंच जा अपना, रोडवेज चलना है, 40-40 लाख की। कोई फायदा कोनी कहण का। देख लिया तो मन्ने। और फिर भी कह है। कोनी कहूँ इब, चली जांगी आज अपने गाम। थारे घर का रोला क्यूकर मिटा तो? नहीं, या बात भी बताने की जरूरत थी कि चली जाएंगे हम। वो तो बताने लग रही, चलिए जा, जा पाछे बता, हाँ, तो पहुंच के फिर फोन कर। बिना बताए चली जाऊंगी ना, तो भी खड़दू होगा, बेरा है मन्ने थारा। बिना बताए किस तरह चली जाएगी तू? 200 रुपये तो भाड़े के मांगेगी और 200 मांगेगी फरूटा की, ठीक है? जब जाएगी, नू कौन जा राजी खुशी तू? क्यों, जोर पड़ गया के उसमें भी? वे भी थारे माँ बाप होंगे। अरे एक बात बताओ मेरे ती, इतनी जल्दी क्यूकर तैयार हो गए थम गाम भेजण खातर, और वो भी 2-4 महीना के लिए? के बात है, थमने भी अपने बाबू की ढाल कोई दूसरी टोह रखी है के? यो इल्जाम ही मेरे पे है। इल्जाम के हो था? बाप की पैड़ी तो बेटा चाल्या ही करे। और थारा तो भी खानदानी रिवाज है, बाप का दो बहू, अरे बेटे का। बताना ला रहा, मन लेनी हो ना, तो इतनी कदी के लिए, ठीक से? बात ना बना दे, बोलना पहले सोच के बोल रहा है, ठीक? ठीक से, गाम छोड़ के आओगे कि नहीं मन्ने? हैं? मैं तो कड़े टाइम है, मैं कौन छोड़ के आऊँ? के बात है? इतनी देर खड़े फालतू बात कर ली, इतनी देर में छोड़ आओ और। मन्ने कर ली के वो भी? तैं लाग रही है जबकि चटर चटर। ना सुनूंगा थोड़ा, तेरी माँ ने बताओगी जाके ना, पड़ोसी और सुनेंगे, इससे बढ़िया मैं ही सुन लूँ। खुद पाँख फुलाए खड़ी है, जाऊंगी, जाऊंगी, मेरा नाम लगाओ, क्यों भेजा है? तो जाऊंगी तो इस घर की रामायण में मेरे पर ना रहा जा। ये तो राजी खुशी बात है। हाँ। मानो रैपटा जाएगी, काम कर ले अपना घर का। थोड़ा जोर तई मार दियो जो अपने गांव तक ही पहुंच जा। हाँ, इतना जोर का कौन लागे, मर जाएगी इतना में तो। ये ना, क्या हो रहा है, सब क्या है, पाँ लागे। बता, खुद बड़ा भाई हो के दो दो ब्याह कर रहा है, मेरा एक भी कोनी करवा रखे। ओए, आगे चल, आगे। बैक नहीं, फिर बैक होने लग रहा है। वन। पवन, तू ना माना देवर पीवण तै है, कम पिया करे, केरा कित पड़ जावेगा। मेरी तो छोड़, आज उदास क्यूकर हो रही, पहले नू बता। तन्ने बेरा तो सारी है, अर जे ना पी रहा होता ना तो तन्ने बताऊं री, मैं के बताऊं? मैं पी रहा हूँ, पैरां पर खड़ा हूँ, मेरे ती बता, मैं तेरी सारी हेल्प करूँगा। नू सोच ले, मैं तो दुखिया सूं, अर कती छिक के दुखी सूं मैं। मेरे होते हुए किस बात का दुख? के बता द्यूं देवरे? अपना मान, अपना छोड़ बुड्ढा ने, जवान हूँ, अपना मान के बता मेरे ती। देखे, जमीन मेरा, खसम मेरा, घर मेरा, कब्जा कोए कर रही। खसम भी खोस लिया। वा तो तेरी भाण सगी। जमीन पर कब्जा कर रही है, मैं तो रह गई एकली। इब आप बताओ के करोगे? पहले तो दिमाग तै निकाल दे तू एकली है। मैंने बोल दिया ना, मैं हूँ आपका। ठीक सै, तू एक काम कर, बुढ़ड़ा नै बोल। बुढ़ड़ा समझा कौन? मेरा बड़ा भाई। वो ना मानता। अरे फौजी पागल होवै। हाँ, सब पागल। टेंशन ले रही है, मैं बताऊंगा तन्नै इलाज। तू न्यू कह दे, मेरी इज्जत हो जाए घर में, तो 14 किल्ले तो सही, तू 7 किल्ले मेरे नाम करवा दे, 7 तेरे बाळकां के राख, फेर मेरी इज्जत बनेगी, फेर मैं उल्टी ये इन दोनों बाळकां के तुरवा दूंगी। या बात तो मैं कह दूंगी, और ठीक कही या बात तन्नै। और सुन ले, पवन ग्रेट, क्या? पवन ग्रेट। फेर कै तो मन्नै गोद ले ले, अर कै फेर मेरा पल्ला ओढ़ ले। ठीक सै, 14 और 7, 21 किल्ले हो जाएंगे। मौज लिए और रोज लिए। पल्ला तो क्या ओढ़ लूंगी पवन, मेरा बाळकां जिसा सै, फेर गोद ले लूंगी आपनै। फिर ब्याह करवा दिए। हाँ, मैं ब्याह करवा दूंगी, या मेरे हाथ में सै। देखे कदे उसकी ढाळा बदल जा। किसे नै भी कुछ करया हो, बाकी मैं खरी उतरूंगी। उस फौजी मेंटल मेरे खातर देखण गया था, तेरी भाण नै खुद पसंद करया। बस कर्म काटड़्या के, भाग बाछड़्या के, तेरे नसीब में नहीं थी, अर ये कर्म मेरे फूटणे थे। एक बार किल्ले नाम करवा, फिर मेरी बण, फिर कटड़ा बोलिए उसनै। आज ले, आज जा करूंगी बात मैं, हैं? अर ईब न्यू करे, कमरा में जाके लेट जाओ, अर मैं तेरे ताईं सब्जी रोटी पुहचाऊं सी भाई, ठीक सै? अरे स्वीटी, एक गुल्ली गुल्ली कर ले। बता, फिर भी करेगी जब 14 किल्ले दूंगा। देखी जमाए, ले आइए रोटी भाई। मंजू, देख बेबे, मैं होऊंगी न्यारी अर मैं इसा करूं, पवन नै गोद ले लूं, पवन नै मैं ब्याह दूंगी, अर मेरे 7 किल्ले बाट्टा आवैं सैं, वो 7 किल्ले मेरा नाम करवा दे। अच्छा, किल्ले की वजह तै पवन नै अपनी साइड करण लाग रहे हो ना? ये पाड़े तिवाड़े करियो, और तो किमे सीख्या ए कोनी। क्यों, मेरा हक नै क्यूकर छोड़ दूंगी? बड़ी माँ, के करण लाग रही है तू? म्हारे ती शिक्षा देणी चाहिए, क्यों बेइज्जती आळे काम करण लाग रही हो? मैं ठीक कर रही हूँ, मन्नै सुख ना मिलै। इसनै तो अपणी औलाद पे घमंड हो गया, मन्नै किस पे? कम तै कम देवर नै ब्याह के ना मैं दुराणी आ जावेगी, उनकै धोरै बड्डी दिखूंगी बैठी, हैं, अर मेरी सेवा सुथरी होवेगी। मैं 7 तो किल्ले दूंगी, 7 तो छोड़ रही सूं इसनै। हम किसकी औलाद हां तो? हम तो नहीं तेरी औलाद? के बात होगी दीपक? नू कह है, तेरे चाचा नै गोद ले लूंगी और उसके नाम करवा दूंगी 7 किल्ले भी। आए माँ, उस बेवड़ा की बात तो आ रही है के? दारू पी के तेरे तै किमे सिखा दी होगी। बेटा, और? मैं ठीक कर रही हूँ, मन्नै सुख हो जावेगा, ये 24 घंटे की राड़ सै ना, या खत्म हो जावेगी। माँ, दुख के है वो बता नै। मन्नै दुख इतना है, घर में बड़न की चोर सूं, भीतर बड़ती ए तेरी माँ मेरै छित्तर मारै सै। ठीक सै, हम दोनों बाहण हो, कदे हमने भेद राख्या है? बता भाई, कुलदीप नै राख्या हो, दीपक नै राख्या हो, मन्नै राख्या हो, सदा माँ माँ करे जावां हां, कोई फर्क समझां हां? पर सारे हम पहले कहा, बड्डी माँ नै देख आओ या चीज, बड्डी माँ तै पूछो, बता। देख भाई, चीज ना समझे, अर भाण भाण में तो लड़ाई होए जाया करे। न्यू होया करे। तो कौन सा मन्नै सिर फोड़ दिया? ये बालक तो तन्नै अपना ए समझै हैं। अच्छा। हाँ। अलूणी घी की तो टिंडी धर धर खावै अर मन्नै सूखी देवै, न्यू ना होया करे। माँ, तेरा राजपाट है, तू खुद खा ले। बता, तन्नै कौन नाटेगा? खुद खा, खुद कर, के दिक्कत है? देख बेटा, मेरे तो उस दिन कर्म फूट लिए थे, जिस दिन तै तेरी माँ नै मैं ब्याह के ल्याई थी। माँ, बिना बात की बात नहीं करया करते, ठीक है? चाचा नै सदा ये काम करे हैं। जब बे तो नू रह रहा है, जब बे पीवै था ना, ब्याह इस कारण ना होया, अई वो बदला तारै है, अर तू उसकी शिकायत में आगी। बावळा बेटा, हो सकै है मैं उसनै गोद ले लूं और वो पीणी छोड़ दे और उसका ब्याह कर दूं। माँ, घर में सब तै बड्डी है, अब फिर देख, थोड़ा बहुत दिमाग नै यूज कर ले। आए माँ, बेरा के कहाणी आगे की, ले मैं बता दूं। तू उसनै गोद ले लेगी, 7 किल्ले उसकै चढ़ जाएंगे, ठीक सै? वो उन और खाओगा दारू किते। सारयां नै बेच खाओगा, कद चक्कर में पड़ रही हो। जीऊंगी ना, इतना तो मेरे धोरै रहेंगे, मेरा नाम करवा दियो। ओ इसा ऐसा इतना जहर दे के मार देगा, पी के तो दारू। किल्ले तो मेरा नाम बोलेंगे। मरया बाद किसके काम आए फिर, वो बोले जाएंगे नाम तो। किल्ले किल्ले दिखे है, परिवार किमें ना है? मन्नै नहीं बेरा। ना। मैं तो थारी एक की भी नहीं मानूं। मन्नै तो है ना, जो थारा चाचा ने कह दी ना पवन ने, मैं वा मानूंगी। किमें घोल मेरा तो पेटा भर दिया तेरी माँ ने कती मेरा। तेरे ते भी दारू प्या दी के? हाय माँ, इसी बात करण ला रही था। भाई, कोई बोलने का फायदा कोनी। बेरा के लागे, हम लोभ में बोलां हां, लेकिन जो नुकसान दिखे ना आगे होण आला, उस कारण बोलां हम। पर आ जाएगी समझ में माँ, उजड़या बाद। देखी जागी। देखी के जागी? तू तो आराम ते एक कोणा में बैठ जाएगी, फिर म्हारी खराब माटी हो जाएगी। क्यों, तेरे तो बालक सैं कोनी। क्यों माथा मारना माँ? अच्छा, चट भी तेरी और पट भी तेरी। कोई फायदा कोनी। दोनों तेरी चलेंगी। ठीक सै, ठीक है। हाँ। चाचा ने ले लियो और करवा देंगे नाम। पहले किल्ले नाम करवाऊंगी सात, बाद में चाचा ने गोद लूंगी और थारी आंख्यां आगे ब्याह के दिखाऊं उसने मैं। जमीन तो सबने प्यारी लागे है, देख किसे आगे पीछे हांडा है मेरा। भाभी। आ गया? आ गया। मैं वकील तै बात कर आया हूँ। अच्छा। ठीक सै, जमीन उतर जाएगी, के रहा फिर, करी के बात? इब तो सारे इसे प्यार तै बोलें हैं, कोई मन्नै न्यू कहवै है, पवन तो इसा ऐसा झूठा सै, इसकी बातां मत ना आ जाइए, यो तो तन्नै बेच के खा जावेगा, अर यो कुंवारा क्यों छोड़्या है, यो तो तेरा क्या मारा देवेगा किल्ल्यां नै। बेरा है, जब तू आई थी, जब फौजी के कहा करता, न्यू कहा करता, भाई, तू तेरी भाभी की सेवा करया कर, तेरा ब्याह करा देगी। जब तो उसने मैं बेवड़ा कोनी दिख्या, मैं पीण बेरा क्यों लाग्या हूँ? जब खुद के दो ब्याह करे ना, जब पीण लाग्या हूँ मैं। पहले पीणा, पीणा नहीं, न्यू कह सै जुआ म्ह हरा देवेगा किल्ल्यां नै भी, अर तू जवान सै, कदे तन्नै तक ले दे किसा तो काम, न्यू मतना सोचिए। मैं बड्डी भाभी हूँ, माँ बरोबर सूं, तू मेरा बालक बरोबर सै, बाकी इतना जरूर कर दूंगी, अर किल्ले मेरा नाम करवा दूंगी मैं। एक काम करिए, मैं 14 किल्ले भी तेरे नाम करवा दूंगा, 21 किल्ले तेरे नाम हो जाएंगे। होने के बाद तू एक काम करिए, वसीयत करवा दियो, जब तू जीवेगी इतने तेरी, और मरने के बाद वो तो तू ल्याओगी ना, उसका करवा दिए, और उसका भी छोड़, म्हारे दोनों आगे छोड़, तू म्हारे बालकां का करवा दिए। मेरा मरने के बाद में मन्नै के जाणे थम के करोगे के ना। भाभी, मैं वाए तो बात कर रहा हूँ, तू जीवेगी ना इतना सारी 14 और प्लस 7, अच्छा, 21 के 21 तेरे। कागजां में लिखवा लोगे पहले। 21 के 21 तेरे। और फिर ना मैं लोभ करूँ ना, जो तू ल्याओगी वो लोभ करे। म्हारा जो बालक होगा ना, हाँ। सीधा तू उसका नाम करवा देगी। ठीक सै, और तन्नै ब्याह दूंगी मैं। हाँ, इससे बड़ा तो सबूत कोनी। हाँ। अरे, ये बात इसा, अगर मैं इसा ही होगा, तो 14 किल्ले डगाई कोनी पाऊंगा मैं। आज भी खड़े हैं। बात तो ठीक कहवै है। भाभी, तेरी आंख्यां पट्टी बांध दे सारे के सारे। और फिर चल छोड़, उन्नै न्यू कोनी सोची, चल रे, पवन का ब्याह कोनी होया, तेरे तीन बालक हैं, कम तै कम दीपक नै मेरा गोद कर दे। इनका मेरा नाम बेईमाना चल जाए। सै, के बेरा न्यू ना ब्याह हो कि ये किल्ले म्हारा नाम आ जावे, और के बेरा, वो तो भगवान जाणे। मेरा ब्याह ना होया ना, तो मन्नै भी एक वसीयत करवा रखी है, जीऊंगा इतने मेरी, और मरने के बाद मैं गौशाला में दान दे के जाणा, 14 किल्ले, इन तीनों का किसी का नाम कोनी करूँ। हाँ, और कम से कम भगवान की गैल तो साथ जाओगा, यो तो हमने न्यू देखेगा, इन छोटा के फायदा। देख भाभी, उनकी बात में ना तो मान ले क्या, तू एक काम कर, तू 7 किल्ले बाद में तेरे नाम करवा, पहले मैं मेरे 14 करवा दी, फिर यकीन हो जाएगा तेरे। ना, एक बार इननै करवा लेने दे मेरा नाम। तो विश्वास करा कर भाभी। ठीक है। चलो, फिर के करना, मेरे ती बता दिए। एक बार तेरा भाई तै बात करूंगी। इब तो मन्नै है ना, मेरी भाण भाण तै बात करी है। क्यों? ब्याहता तो वो है ना, एक बार उससे बात कर ली हूँ। एक काम करिए, थोड़ी अकड़ के बोलिए फौजी तै, ठीक सै, वो तेरे तै डरे है, उसतै कोनी डरदा इतना, वो तेरे तै डरे है। क्यों? तू ठाडी है और वा बोदी है, समझा है? इब वा बात कोनी देवर, इब तो वो भी आँख काढे है मेरे कान्या, फिर कहवै है तो ठाडू बोलूंगी ले। हाँ, मैं चाल्या, ठीक सै ना? ठीक सै, तू जा। बस दिमाग का पानी बना दिया। माँ। हाँ। बावली हो रही है? मैं बावली ना हो रही, मेरी तो आंख्यां की पट्टी खुलण लाग रही। खुलण लाग रही, तेरा बंधण लाग रही है पट्टी। ये जो बता गया ना चाचा, सारी बात सुन ली मैंने। कड़ै बावली हो रही तू? के कहा है? जमीन नाम करवाए दो, मेरा हिस्सा दे दो, मैं नू करूंगी, मैं नू करूंगी। ना बेच के खा जाएगा, कद राजी हो रही हो? वो तो न्यू और कह है, अक 14 किल्ले मेरे हैं, और कह तो भाभी मैं तेरा नाम करवा दूँ। तो एक काम कर ले, पहली बात तो 14 किल्ले कोनी, ठीक सै, किल्ले दो बच रहे हैं। और जब फिर भी नू हो ना कि मैं झूठ बोलूँ हूँ, तन्नै मैं झूठ ना बोल्या करूँ। और फिर भी तेरा मन में बहम हो ना, तो उसने नू कह दे, तू पहले एक बार 14 किल्ले तेरे नाम करवा मेरे। जो तेरा नाम करवा दे ना, तो मेरे लिए भी किल्ले ले लिए, तेरे लिए छोड़ दो, मेरे लिए भी ले लिए, और बता जा। वो भी काम हो सका है। हो सके सै यो, पट्टी बांधा आँखां पर तेरै खाली, एक किल्ले हड़पण के चक्कर में, वो खुद तो बच ना रहे। वो तो करे बातां मारी है माँ। बावली हो रही है बात। आज मन्नै तेरे तै बात करणी थी। बाबू, बैठ। ये बात करनी है। जो छिपाए हुए राज मेरे तै के बात कर रहा था, देवर बुलवाने लग रहा था ना। देवर तो के हो, मैं बहकाई माँ सूं, बाकी न्यू है ये किल्ले हैं ना, 14 बाटा है अपणा, तुम्हारे 7 किल्ले हैं ना, मेरा नाम करवा दे। देख ले, बीवा बात गावन लग रही है, इतनी समझा बात से भी। बाबू, सारी छोड़, वा सच्चाई बता। भाई कुलदीप है, वा सच्चाई बता जो आज तक छुपा रखी थी आपां नै। ना तो नाश हो जाएगा, और माँ का नू बहम है ना, हम जमीन खातर करां हां, बेरा पाट जाएगा। ब्याह कर रहा है दो बार, ठीक है, दो बालक सैं, और उन्होंने भी छोड़ के आ रहा है, नू कोनी उनको धक्के मार के आ रहा है, सारी जमीन बेचे हांडै है, अय्याशी मर दारू में, कड़े चक्कर में पड़ी माँ तू। अरे मेरा यकीन ना होता, तुम मैंने बहकाओ। ना होता तो एक काम कर ले, एक काम कर ले तू, उसने बुला ले, हमने छोड़ दे तू, चल हम तो खराब सां। उसने नू कह दूँ, तेरी जमीन पहले मेरे तरवा दे, एक जा कट्ठी हो जाएगी जमीन अपनी, के बात समायत होगी, तेरी मैं गोद लूंगी, देख जा बेटा होगा तू मेरा, के दिक्कत है, तू तरवा ले जा जमीन, जमीन हो तो तरवा का 2 किल्ले हैं। ये बालक साची बोल रहे हैं। साची बोल रहा है, देख भाई, तेरे साथ अपना भी यकीन कोनी, नू कोई नहीं। सारी छोड़ माँ, आँखां देखी और कानां सुनी कर ले अपनी। बुला उसने। हाँ। और उनको, हाँ भाई, ले 14 तरवा दे मेरे। बस। पहली बात तो 14 कोन पावे, और दो बच रहे हैं, जब वो भी तरवा जा, तो ले शकल कोन दिखावांगे। म्हारी भी ले ली जमीन, छोड़ माँ तू। स्याणी, तेरे किल्ले नाम करा के ना, और दो बालक पीछे छोड़ के आ रहे, उनने भी लिया, बाजी कित बढ़ेगी तो, क्यों बालक का मुंह दो। जमीन का लोभ कोनी माँ, तेरी बिरान माटी हो जाएगी, वो लोभ सै। तो आज लग भी ना बताई तुमने, मेरे तै ही बतान लाग रहे। मानो हमारी बात, तो हम मानते तो ईब कोनी, बालकां की कोनी मानते, मेरे की मानो? सुन माँ, ये बताऊं, अरे बढ़िया रोटी मिले तने, वो ले जाके तने अलग तै पटक देगा, जमीन देगा बेच के खा, अर तांडी जी फेर डबरे ठाई। बढ़िया मिलती ना, तो या आफत ना आवे। अरे सब तै बड़ी बात भाई। मैं रामायण ना गाऊं रे, जो आज ए माँ, जा रही है। सुन तो, जब तू उसकी एक बार में सिकाई में नू आगी, कल तेरे तै या बात बता देंदे, आधा गाम में बेरा पाटा इस बात का। छुट्टी बाहण कर ले बात, लेके आ गया। के कर ल्यूं? बिघन तो या रोपी बैठी। ठीक सै, ठीक, तू सारी छोड़ दे, मैं उसने बुला। इनका भी तो भाई है वो छोटा, इनने के बेरा कोनी उसके बारे में किसा। चाचा ने बुला के ल्या। कोई बात ना पल्ला पड़दी। कोई नहीं, बेरा सारी पल्ला पड़ जाएगी। चाचा के सारे ना रोवाड़ा। मैं तो यही कहूँ चाचा, आओ इतने थम परन हो, माँ बात कर लेगी। 80 दिन कोई भाई, 14 की 14, चल मेरे करवा दे, बाद में मैं तेरे करवा दूंगी, ठीक सै? आजा बाबू। ठीक सै। चल माँ। ठीक है, कर लेंगे आपके बात। बेरा है ना, क्यों करके बात सुलटी जावेगी। के तो यो पवन झूठा सै, के फिर ये बालक झूठे सै। ले आज या पोल पट्टी खुल आएगी। ठीक है, यो के प्यार तै बोल रहा है, अक ये बोल रहा है, मन्ने नहीं जान। ए माँ, यो चाचा आ गया। की बात है? पवन। हाँ भाभी। तेरे दो बालक कित सैं? मेरे कौन से दो बालक हैं? झूठ मत बोल रहा है। आपकी भी आँखें पट्टी बांधी के फिर दोबारा फिर। मेरा ब्याह कोनी हो रहा। ठीक सै, न्यू करे, 14 किल्ले पहले मेरा नाम कर दे। भाभी, 14 किल्ले बाद में नाम होंगे, पहले गोदनामा तैयार होगा। मेरी सुन ले, इब्बी भी करना है, और जिस टाइम मैं गोद लूंगी, उस टाइम भी करना रहेगा। 14 किल्ले मेरे नाम कर दे, और उस दिन न्यू सोच ले, घर तै बाहर जाके ना, और मैं है ना रास्ता की तेरी जरूर बात करूंगी, तेरा ब्याह करूंगी। मैं 14 किल्ले तो पहले क्यूकर नाम कर दूं? कल पहले गोदनामा तैयार करा, ये वो भड़का के फिर भड़का जाए, मेरे तो 14 भी गए। न्यू कह रहा था, अक पहले मेरा 7 किल्ले नाम करवा दे। नाती के कहा था कि पहले गोदनामा तैयार करके 14 किल्ले चाहे मेरे पहले नाम करवा ले। 14 किल्ले तेरा पक्के हैं? पक्के हैं। झूठ मत बोलिए, मुंह का थप्पड़ का थोड़ा हा बिछा रहेगा, खाल ना तार दूंगी। ओहो, मेरे किल्ले भी मेरे और सब कुछ भी मेरा और खाल भी मेरी। नाम करवा दिए मेरा, इब बता ना। गोदनामा होया तैयार है? हैं? चाचा। देखिए जमाए। क्यों बहस कर रहा है? हाँ बेटा। 14 किल्ले की रजिस्ट्री दिखा दे ना। क्या की? जो तेरे हैं। 14 के बाद तो दादा लाई जमीन है, मेरा नाम आ रही है। सैकड़ है, दिखा तो दे। परत दिखा दे एक बार हमने, हमने भी बेरा पाटा है। साझे किल्ले हमने भी बेरा के बात है, क्या बच रहे हैं, म्हारा क्या बच रहे हैं? क्यों बोला रहा, क्यों कर उठा रहा है? अरे के बात है, सुन तो। किल्ले भी थारे नाम करवा के। एक बार। अरे वाह चाचा, मैंने क्या खिलाड़ी थे। अन्नू कौन है और दो बालक किसके हैं? कौन अन्नू? प्रिंस और बता तो दे। ऊपर मुंह करके बता। ना, ना। ना, कि मैं लिखड़ा धरती में था। ना, कौन अन्नू? देख ले। मैं कौन जानता? देख ले। खेल देखो। तन्ने मैं पाऊं थी। रुक जा, रुक जा माँ, रुक जा, रुक जा, रुक जा माँ। इबे तो और लिकड़ेगा। भाई, चाचा आया। किल्ले के, सुन ले। बता दे बस। किल्ले 14 है मेरे। दिखा कोई प्रूफ। किसी बात करे भाई, तड़के शनिवार है और परसों एतवार है और सोमवार ने कढ़वा दूंगा फर्द। और तन्ने क्यों कढ़वाऊं? भाभी, एक काम कर, तू मेरे गेल चाल, वकील के स्यामी दिखाऊंगा फर्द। चाचा श्री, हम दिखावां, कढ़वा के ले रहे हैं। इतनी झूठ ना पैर ना चलावे। घर की घर में काम ना आया ना, दुनिया के लिए कर लिए थे ना, कोई बात नहीं। तो घर के घर में मैं भजा के ले जाऊं। ना करे चाचा, ना करे, सुधर जा, मैं इनको हूँ, ठीक है। नहीं फिर हम लठ भी मारने जाना, हाँ, इसी भाई को समझावां हम। पवन। मेरा लठ क्या के मारेगा? क्यों? क्यों मारेगा? पाड़न ला रहा, करना भड़कान ला रहा, और क्या? बैठ जा, तो गर्मी ना दिखावे, गर्मी ना दिखावे। मैं तेरे पाड़ूं। तो गर्मी ना दिखावे। माटी करा। ना, ना, हराम के किल्ले चाहिए, कड़ दांगे, तेले बेच खाए सारे एसी में। मन्ने क्या के बेच खाए? तो इज्जत ने इज्जत रहने दे, चाचा। हाँ। मान जा। झूठ बोल रहा भाभी ये। ले, मैं बताऊंगी। झूठ बोल रहे हैं ये दोनों। मेरी बात सुन, ये सच्चाई बोल रहे हैं, झूठ तू बोल रहा है। एक काम कर ले। मेरा, एक मिनट, देवर देवर रहेगा, खसम खसम रहेगा। ब्याही आ री हूँ, भाण के हैं तो पेट के हैं, औलाद मेरी है। किल्ले मेरी औलाद के रहेंगे, तेरे तक क्यों दूंगी? मैं तो तन्ने है ना तोखड़ के देखूं थी। ओहो, तोखड़ के देखा थी। जब तन्ने कहा पवन मेरी बिरान माटी हो रही है, मन्ने हाड़ तक कढ़वा दे। किसके चढ़ रहे हैं? किसके कितने हैं? ईब तो सांस आवे कोनी इसने। ए क्यों निहाल हो रहा है? घर के घर में गोभी खोदण लाग रहा। निहाल तो है। गोभी के? मेरा ब्याह कोनी करवाता मैंने। ले। माई पे भी देखा है के? बेटा, कौन किस कर्मा का है, बेरा पाट जाएगा। अरे ब्याह भी हमने ना करवा। विचार से तो मन्ने देखा सही हो। 10 10 ब्याह चाहिए ना चाचा। अरे देख, मेरा कौन सा ब्याह हो रहा दोबारा? हो रहा दोबारा। कित हो रहा है? दोबारा तो करना चाहो तो होया कोनी, एक बार करा के बात डाल दी। हाँ तो कौन सा होया, नू तो बता दे एक बार, अड़ाई बता दे। अरे इब तो सच्चाई बोल दे, सारी बातां का बैठ जा, बैठ जा। माथा खराब, भाई, समझ आ गया। हाँ। चाचा, बतेरी झूठ पकड़ी गई, मान जाए। एक सारा गलती आला, वो है तो ठीक है ना, प्रूफ है ना, सारे ल्या सकां हाँ। अर कहंदा हो तो ल्या के दिखावां। भाई, तम ही बोलो झूठ, मैं चल्या, मन्ने न्यारा कर दे। सुन ले भाई। मैं तो उड़े अलग रही जाऊंगा। सुन ले। सब के फोन नंबर भी है, सब किमे है, नाश मत करवावे। कई बार कह दी, इज्जत नहीं, इज्जत रहने दे। बता। लखनऊ में मेरी पोस्टिंग थी और मेरा दोस्त ने सारी बात बता दी थी। बोला, तेरा भाई तो पवन ब्याह करवा रहा है। और मैं तो बोल्या कोनी, मैं कहा, चलो कोई दावत बाहर की बाहर में रुपये दे के हमने बेरा क्यों गांव में बेइज्जती ना हो, सारा बेरा है, कहा कोन करते, शर्मिंदा हो जाएगा। और के फोन लगा, फौजी आदमी बेवकूफ हो है, बहुत दिमाग है। भाई, मन्ने माफ कर दे। मैं न्यू सोचा कि 7 किल्ले रहा पाछे, जो बच रहे हुए, मेरा ब्याह हो जाएगा। बस यो ही लोभ था भाई मेरा। अरे, इतना जुल्म करया करे, एक टुकड़ा छोटा बस, न्यू कर, तेरा ब्याह, तन्ने कोई ब्याह होणी या कोई नहीं, तेरी झूठ सारी लिकड़ी गई और अपना घर ना चला जाओ। वो रही पोली तेरी, उसमें बैठ जा, रोटी पकड़ाई जाएंगे आप तेरे तक बालक। और वो 14 किल्ले है ना, तेरे हैं, ये बालक सच्चे हैं, तेरा ना एक खूड भी। श्याणा, अकेले इसकी भी गलती कोनी, बेबे की भी गलती है। क्यों विश्वास करया? हम पागल थे के? म्हारी एक बात भी ना सुनी इसने। कोई बात कोनी पवन। ना, ना बाबू, या गलती ना करे। के बात भाई? मानू हूँ, तेरा भाई है, पर गलती कोनी यार, पूरा परिवार ने पाड़न की साजिश थी। और या गलती एक बार नहीं, पहले भी कर रखी है और आगे भी होगी, अगर आज माफी दे दी तो। चाचा, घर पे चले जा। पवन, तेरे 2 किल्ले अपनी शक्ल मत दिखावे। बस, चले जा। भाई, फिर भी अभी दोनों भाई हैं भाई। गलती की माफ कोनी तो। भाई। तू चला जा, तन्ने तो मेरे परिवार का नाश कर दिया। ये तो अच्छा बालक, बड़े होशियार थे, न संभाल लिया, और मैं तो हमेशा रहा बाहर फौज में। चाचा, तू आड़े तै चला जा, बड़ी मानसी इसमें, बस हम तेरी इज्जत करा हाँ। तू माफी भी लायक सै कोनी। भाई। निकल दे। निकल दे। भाई भाई करे हैं। इधर का कर ज्यादा बढ़िया है। ठीक है। बस। सोच समझ के रहा करो दोनों बात।